बाखं यानाः पुलां धौ। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह नांदम्ह साहु छम्ह दु। वइ कलाः छम्ह व काय् छम्ह दु, चिचाधंगु परिवार। नयेत्वनेत छुं धन्दा धइगु काये माःगु मखु, अय्नं वइ छगू जक पीर दु। वइ याकः काय् भाजु धाःसा पाकः सू वः, हाकनं तासु नं मलाःम्ह जुयाच्वन। अथे जूगुलिं बौम्हय्सित थः काय्‌मचा लिपा छु जुयाः नइ, गथे जुइ धइथें ग्यसुलाःम्ह मखु धकाः चान्हि धन्दां त्वःतूगु मखु। थ्व हे काय्‌यागु लिपा जुइगु धन्दा चिन्तां जक कयाः व साहु उसाँय् मदयावल। व साहु च्यान्हु तक ज्वर वयाः नं ज्वर क्वमलाना वंसेंलि झन अप्वः धन्दा जुल। छुं जुयाः जि मन्त धायेवं थन छु छु जुयावनी थें धइगु धन्दां मानसिक पीडा बढे जुल। उकिं बौम्हं छन्हु काय्‌यात थःथाय् सःताः धाल, स्व बाबु, छन्त जिं गुलि धायेधुन, आमथे लुकुथुकु जुयाच्वनाः जि प्वाक्क मदयावंसा छं गथे यानाः छु याये? जि दनिबलय् न्ह्यागुसां ज्याछौ ज्वनाः कमय् यानाः नयेमाः। बौम्हय्सिगु खँ न्यनाः काय्‌म्हं धाःसा छ्यं जक लुकुलुकु क्वानाः न्यनाच्वन। बा, जिं छु यायेगु ले? काय्‌म्हं धाल। सुयां मिखां मवंगु छगू व्यापार या बाबु, म्हितः जुयाः थथे लगःथगः छता जुइ मते, बौम्हं धाल। बा, छं स्वथना तइगु धन जितः बीगु खः ला ले? काय्‌म्हं धाल। खः बाबु, खः। छन्त मब्यूसा सुयात बी जिं? धकाः ठ्याक्क छकः लासाय् तुं मू पुलाः उखे स्वःम्ह हाकनं थुखे लिफः मस्वःसे थ्व संसार पार जुयावन। बौम्ह मदयावंगु दच्छि तक नं काय्‌म्हं छुं हे ज्या मज्वंगुलिं मांम्हय्सिनं धन्दा जुयावल। छन्हु काय्‌म्हय्सित धाल, बाबु, छिमि बाः मदयावंगु दच्छि दये धुंकल, छं थौं तक छुं ज्याछौ याःगु मखुनि, आमज्याःगु तालं ला मजिल बाबु। अहो मां, जि ला ज्या वनेमाःगु ल्वहं मनाच्वन का। बाःनं धयाथकूगु दु, ज्या याये माली। ज्यू मां, थनंनिसें ज्या माला स्वये धकाः काय्‌म्हय्सिनं लिसः बिल। उखुन्हुनिसें काय्‌म्हय्सिया छु ज्या याये माली धकाः न्हिथं कुनयाच्वन। छन्हु वइ मनय् बौम्हं धाःथें तुं सुयां मिखा मवंगु ज्या ज्वनेमाः धकाः धयाथकूगु लुमंकाः मांम्हय्सित धाल, मां, बाःनं सुनां मिखा मवंगु ज्या यायेमाः धाःगु खः, उकिं जिं छगू ज्या लुइकाः काये धुन। व ज्या खः, धौ मुंकाः पुलां यानाः व्यापार यायेगु, मज्यू ला मां? मांम्हं धाल, छं छु ज्या लुइकाः छु याये मन दु, व हे याःसां ज्यू। काय्‌म्हं उखुन्हुनिसें धमाधम धौ बन्जाःत सःता सःताः धौ कुनं कु मू यानाः धौ न्याना कायेगु यात। धौ तयेथाय् मदयावल। थाय् मदयाः क्यबय् पुखूचा थें छगू गाः दय्काः उकी हे धौ क्वफानाः जाय्कातल। अन ला धौ पुखू हे जुयावल। अथे धौ जक मुंकाः पुखू यानातःगु खनाः मांम्हय्सिनं धाल, गथे बाबु, धौ जक मुंकातल, मीगु नं ज्या यायेमाः, अले का दां दुहां वइ। अथे धासेंलि काय्‌म्हं मीगु नं याना हल। अय्सां धौ न्यायेगु जक हे अप्वः जुयावल। छेँय् च्वंगु दां झन झन फुना वनाच्वन, उखे धौ पुखुलिइ धौ जाया वयाः धमाधम स्यना नं वनाच्वन। फ्वसा नं ह्वयावल। मांम्हं गुबलय् जक थ्व धौया दां जुइगु जुइ धकाः धन्दा कयाच्वंच्वं 12 दँ बिते जुयावन। छन्हु मेगु हे छगू देशय् च्वंम्ह जुजुयात छगू रोगं कयाः अनेक वैद्यत सःताः क्यना सुत, रोग लना वंगु हे मखु। अःखःबतं झन झन तःच्वः जुया वयाच्वन। व देशय् क्यना स्वइपिं वैद्यत सुं हे मन्त। आखिरय् मेगु हे छगू देशय् नांजाःम्ह वैद्य सःताः क्यना स्वत। व वैद्यं रोग बांलाक स्वयाः बिचाः याना स्वःबलय् असाध्यगु हे रोग जुयाः लंकेगु उपाय मदु धइगु सीकाः छु याये छु याये जुयाः त्वःतयाः धाल, रोग ला थुगु धकाः सी दत। अथेसां लाय्के तसकं थाकुइ थें च्वं, छाय्धाःसा वासः यायेगुत वासः हे दइ मखु। व वासः खः 12 दँ पुलांगु धौ नका तये फःसा जिया वइ। व वासः गन दइ ले? जुजुं न्यन। व धौ गन दइ व ला जिं नं धाये मफु, वैद्यं धाल। उखुन्हुनिसें जुजुं 12 दँ पुलांगु धौ गन दइ धकाः मनूत छ्वयाः उखें थुखें माय्के छ्वल। उज्याःगु धौ सुनां बी, वइत सिरपाः बीगु धकाः नाय्खिं च्वय्कल। मनूतय्सं उखें थुखें माः जुजुं व हे साहुया काय्‌थाय् 12 दँ पुलांगु धौ मुंकातःगु दु धइगु खँ सियाः वइथाय् वयाः पुलां धौ न्याना यंकाः जुजुयात नकेगु यात। उबलय्निसें जुजुया ल्वय् झन झन क्वलना वल। अनंलि लिपा जुजु बांलाक लाया वसेंलि साप हे खुसि जुयाः व धौ थुवाःयात सःताः वइगु धौयागु मू दक्वं पुला बियाः वइत भारीं सिरपाः नं बियाहल। अनंलि काय्‌म्ह व न्हापा थें तुं साहु जुयावल। मां व काय् निम्हं सीम्ह अबुं धाःगु खँ पत्याः जुयाः सुखं दिं हनाच्वन। उलिं चिं बाखं थुलिं।